शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। जब कोई नहीं आता, जब कोई नहीं आता, मेरे सतगुरु आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। जब कोई नहीं आता, जब कोई नहीं आता, मेरे श्याम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। जब नैया चलती है, जब नैया चलती है, पतवार नहीं दिखती। जब नैया चलती है, पतवार नहीं दिखती। किस यार की अब मुझको दरकार नहीं होती, किस यार की अब मुझको दरकार नहीं होती। दरकार भी जब भी वो दौड़े आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। जब नैया चलती है, पतवार नहीं दिखती, किस यार की अब मुझको दरकार नहीं होती, किस यार की अब मुझको दरकार नहीं होती। दरकार पड़े जब भी वो दौड़े आते हैं, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। सब गाइए, ताली की सेवा, बड़े भाई। कोई याद करे उनको, दुख हल्का हो जाए। कोई याद करे उनको, दुख हल्का हो जाए। कोई प्यार करे उनसे, वो उनका हो जाए। कोई प्यार करे उनसे, वो उनका हो जाए। वो बिन बोले दुख को पहचान जाते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। जब कोई नहीं आता, कोई नहीं आता, मेरे सतगुरु आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। ताली। वो इतना बड़ा होकर दुखियों से प्यार करे, वो इतना बड़ा होकर दुखियों से प्यार करे, चाहे छोटा हो या बड़े, सबको स्वीकार करे, चाहे छोटा हो या बड़े, सबको स्वीकार करे। हम भक्तों का वो कहना मान जाते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। श्री राधे, हरि बोल। बड़े काम आते हैं। जब कोई नहीं आता, जब कोई नहीं आता, मेरे सतगुरु आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। बिलनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नहीं लायो। बिलनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नहीं लायो, इन्ना चिर नहीं लायो, तौले तौले आई जायो। इन्ना चिर नहीं लायो, तौले तौले आई जायो। बिलनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नहीं लायो। बिलनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नहीं लायो। हरि बोल श्री राधा। मीठी मीठी ताली की सेवा करेंगे सब लोग। राम जी दे मिलने दी रोज आस रखदे। राम जी दे मिलने दी रोज आस रखदे। जंगलां दे पक्खरू पक्खरुएं गी पुछदे। रातां कटदी ओ गिन गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो। रातां कटदी ओ गिन गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो, इन्ना चिर नेईं लायो। तौले तौले आई जायो, इन्ना चिर नेईं लायो। तौले तौले आई जायो। बिलनी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। बिलनी दी अखियां च अत्थरू न सुखदे। बिलनी दी अखियां च अत्थरू न सुखदे। जंगलां दे पक्खरू पक्खरुएं गी पुछदे। जंगलां दे पक्खरू पक्खरुएं गी पुछदे। रातां कटदी ओ गिन गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो। ओह्दी अखियां च बगदे पनाले, इन्ना चिर नेईं लायो। बिलनी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। बिलनी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। ओ इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। बिलनी रोई रोई अर्जा गुजारे। गुजार, इन्ना चिर नेईं लायो, इन्ना चिर नेईं लायो, इन्ना चिर नेईं लायो। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। हरिओम, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। थोड़ा ही। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, उमापति महादेव की, शिव भक्तों की, हरि भगवान की, हरि भक्तों की। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की। जयकारा शनिदेव जी दा, बोल सांचे दरबार की जय। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल। राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। हे राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। सूत जी सना दे, हे सौनक आदि ऋषियो, 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सना दे सूत जी। हुन 12 ज्योतिर्लिंगें च इक ज्योतिर्लिंग होए त्र्यंबकेश्वर। बोलो त्र्यंबकेश्वर भगवान की जय। जिनें ज्योतिर्लिंगें दी तुस कथा सुना दे ओ, एह् भारत देश विच ओह् मंदर न जिनें मंदरें च साक्षात भगवान शिव प्रकट होए, जिनें मंदरें च शिव जी ने अवतार लिया। 12 मुख्य अवतार ज्योतिर्लिंग। और ब्रह्मा जी आखदे, नारद, जो 12 ज्योतिर्लिंगों का प्रातःकाल नाम लेता है, ओदे समस्त पाप खत्म होई जंदे और ओह् मुक्ति दा अधिकारी होई जंदा। सिर्फ नाम सिमरने कन्नै, याद करने कन्नै। तुस ते उ'नें ज्योतिर्लिंगें दी कथा सुना दे ओ, सिर्फ नाम लेने कन्नै बंदे दे समस्त पाप खत्म होई जंदे। बड़े भागें आह्ले ओ तुस, जेह्ड़े घर बैठे दे उ'नें 12 ज्योतिर्लिंगें दा नाम सिमरन करा दे। बड़ी सुंदर कथा ऐ त्र्यंबकेश्वर भगवान। कल तुसें रामेश्वर भगवान दी कथा सुनी ही, बैजनाथ धाम दी कथा सुनी ही। इ'नें सारे मंदरें च शिव जी प्रकट होए। रामेश्वर कल कथा सुनी कि राम जी दे सामने शिव जी प्रकट होए। अज्ज धोड़ी कुसा गी भी शिव जी ने दर्शन दित्ते न ते शिवलिंग च दित्ते न। एह् सारा चराचर जगत गै शिवलिंग रूप ऐ। पूरी पृथ्वी जलैरी, जिन्ने स्थावर जंगम, सब शिवलिंग। धरती दे विचों प्रकट होई जंदे वृक्ष शिवलिंग ने। सारी धरती गै शिवलिंगें कन्नै भरपूर ऐ। जेह्ड़ा नित निजम कन्नै रोज शिव जी दे जल चढ़ांदा ऐ, शिव जी दे बिल पत्तर चढ़ांदा ऐ, शिव जी दी पूजा करदा ऐ, वो अवश्य मुक्ति को प्राप्त करता है। इन्ना हारा निजम करने कन्नै उसी मुक्ति मिली जंदी। ओह् इस संसार विच कदापि दुखी नहीं रेही सकदा। आस्ता आस्ता बड़ा सुखी होई जाग जेह्ड़ा नित रोज शंकर भगवान दा पूजन करदा ऐ। जिस दिन शिव जी दे पूजा नेईं होवे, उस दिन बंदे ने पछताना चाहिदा कि अज्ज मेरा निजम टुट्टी गेआ। सारें कोलू भैड़ा दिन उस दिन होंदा जिस दिन बंदा मंदर जाइयै पूजा नेईं करदा। जिस ग्रां दे विच शिव जी दे मंदर उप्पर लोक जल नेईं चढ़ान, ओह् ग्रां दुखी होई जंदा, परेशान होई जंदा। ओह् ग्रां जली जली, जली जली आपूं बिच्चे गै लड़ाई झगड़े होई जंदे। क्योंकि शिवलिंग च अग्नि निकलदी ऐ, प्रकाश निकलदा, ओह् प्रकाश उस ग्रां गी जलाई ओड़दा जेह्ड़ा ग्रां शिव जी दे मंदर जल नेईं चढ़ांदा। वैसे भी एह् सावन मास चला दा ऐ। करना कक्ख नहीं ते फिर सुख तुप्पने ओह् कुत्थों लब्भग? जेह्ड़ा मनुक्ख उद्यम नहीं करदा, उसी सुख नहीं मिलदा। व्यर्थ समां अपना गुआई ओड़गन, लेकिन नेईं मंदर पुज्जे, पूजा नहीं। मंदर जाओ, मंदर दी सफाई करो, मंदर च झाड़ू मारो, थोड़ा समां अपना कड्ढियै मंदर सेवा करो। जेह्ड़ी मंदर सेवा कीती दी, ओह् भगवान दे घर सेवा कीती, ओह् लेखे लग्गी जानी। अपने घर विच तुस जिन्ने मर्जी पोचे मारो, पूजा करो, जिन्ना मर्जी तुस कम्म करो, ओह् कुसा लेखे नहीं। 24 घैंटे विच अद्धा घैंटा, घैंटा मंदर दी सेवा लेई कड्ढा करो। सुना दे ओ? छड़ा कथा सुनने कन्नै कल्याण नहीं होना, कथा उप्पर अमल करने कन्नै कल्याण होना। केह्ड़े केह्ड़े लोक जेह्ड़े साल भर मंदर कोई घैंटा इक कढदे न समां, उंदा ते कथा सुनना जायज ऐ, सफल ऐ। जेह्ड़े नेईं करदे, उंदा कथा भी सुनने दा कोई लाभ नहीं। जेह्ड़े लोक कोई 24 घैंटें च 1 घैंटा मंदर दी सेवा करदे न, ओह् लोक कदें संसार दे विच दुखी नहीं होंदे। उ'नें लोकें दे कदें ग्रैह् खराब नहीं होंदे। उ'नें लोकें उप्पर कदें भारी संकट नहीं औंदे। उ'नें लोकें गी कदें भूत प्रेत नहीं चंबड़दे। जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा, ओह्दे लाग्गे भूत प्रेत नहीं औंदे। शिव जी दे अंग संग भूत प्रेत न, पर शिव जी दी पूजन करने आह्ले दे लाग्गे भूत प्रेत नहीं। थुआड़े चेहरे दस्सा दे कि तुस नेईं औंदे मंदर। गल्ल नेईं बनी। इक निजम बनाओ, 1 घैंटा मंदर सेवा करनी, कुसै गी दस्सियै नेईं करनी, अपने बच्चें दे सुख शांति लेई करनी, अपने बच्चें दी कमाई च बरकत लेई करनी, अपने बच्चें दी तंदरुस्ती लेई करनी मंदर सेवा। फिर दिक्खेओ घर किन्ना सोहना चलदा। समझ लैओ, नेईं चुगली कीती 1 घैंटा, सारा समां चुगलियें च लंघा दा, 1 घैंटा मंदर सेवा करो। मैं जित्थे कथा करी आया दतारपुर ईसर दास बाबे दे, मैं 4 बजे उठदा हा ते जनानियां उत्थे झाड़ू मारा दियां होंदियां। आखने नहीं पौना, आप मुहारे। आखना कुसै गी, आखियै सेवा कराई ते केह् कराई। त्रै प्रकार दे शिष्य होंदे, क्योंकि उ'नेंगी अपने गुरु कन्नै प्रेम, बगैर आखे गुरु दी सेवा करदियां। एड्डे एड्डे लम्मे पोचे रक्खे दे, लग्गी दियां, कोई थोड़ी जगह थोड़ी ऐ, थुआड़ा मंदर ते कुछ भी ऐ। पोचे मारा दियां, मंदर च आखे कोई इक कक्ख खिल्लरी ऐ। 4 बजे में उट्ठना ते दिक्खना जनानियां लग्गी दी, दपैह्री जनानियां लग्गी दी, शामी सारे ग्रां दे बच्चे आनियै आरती करा दे। इसी आखदे गुरु सेवा, मंदर सेवा। मंदर पिंडा च होवे, गोडे गोडे गंद होवे, ते उसी मंदर आखदे। टैम कड्ढियै तुस कथा चला दी, सवेरे फटोफट झाड़ू मारो, सफाइयां करो, टचा टच रक्खो, उसी आखदे कथा सुनना। कथा सुनना एह् निं ऐ कि बमारें आंगर आए, बेही रेह्, टैम कढदे रेह्, कढदे रेह्, कढदे रेह्, कुसलै सोडा आंदा ऐ, कुसलै रुट्टी औंदी। एह् ते होई गे रोटू राम, एह् ते कुसै गिनती च गै निं ऐ। उल्टियां बमारियां लग्गनियां, करना कक्ख निं, मुफ्ता दी खानी ते बमारियां लग्गनियां। फिर में पुच्छेआ कि एह् जेह्ड़ियां जनानियां सेवा करा दियां न, जिड्डे पोचे रक्खे दे मंदरा च, मारा दियां झाड़ू, एह् तनखाह् पर न जां मुफ्त न? अजकल ते मुफ्त ते कोई कम्म करियै राजी निं इस जमाने च। एह् जमाना जेह्ड़ा इसलै चला दा। आखन लगे, एह् सारे अपने गुरु कन्नै प्रेम करदियां, अपने गुरुद्वारे सेवा करा दियां न। ते गुरु गी चली गेदे 500 साल होई गे, लेकिन सेवा करा दियां। तुस भी करदी ओ। इस मंदर, शिव जी दा मंदर ऐ, भोले बाबा दा दरबार। जे नेईं करदियां ते तुस 1000 कथा सुन लैओ, कोई असर, कोई असर। इ'यां गै ऐ, जिन्ना चिर बट्टा पानिया च ऐ गिल्ला, बट्टा बाहर कड्ढो ते सुक्क मसुक्का। मजा तां उ'नें कर्म कीता, मैं उं'दी तारीफ तुसें सना। तुसें केह् करना, तुस दोखी, फलाना निं जा दा ते मी की जां। दोखी बंदे दा कदें कल्याण निं होंदा, दोखी बंदा कदें तरक्की निं करदा। भगवान दा मंदर ऐ, भगवान दे मंदर च सेवा करनी ऐ, एह्दे च दुख आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? सारी दुनिया दा सांझा मंदर ऐ, सारी दुनिया दा बराबर भगवान ऐ। एह्दे च कोई निक्का निं, कोई बड्डा निं, एह्दे च सब सेवादार। एह् कदें निं सोचना, एह् करग, मी कैह्ली करां? ना, भगवान दे घर सेवा करगे ओ जेह्ड़ा, उसी फल लब्भने। कोई गल्लें गी नोट करा करो। साढ़े अंदर गै निं सत्संग जंदा, खरे कि'यै लेइयां बुद्धियां होई गेइयां, कि'यै लेआ अन्न खा दे आं, जेह्दे कन्नै सत्संग दा सानू अमल कोई निं होआ। मंदर च सेवा करने आह्ला बंदा कदें परेशान निं होंदा, मंदर च सेवा करने आह्ला बंदा कदें दुखी निं होंदा, मंदर च सेवा करने आह्ले उप्पर बड्डे-बड्डे संकट निं औंदे, मंदर च सेवा करने आह्ले उप्पर बड़ा बड्डा संकट बी निक्का जेहा बनी जंदा। मंदर च सेवा करने आह्ले दी सूली बी जेह्ड़ी ऐ, माड़ा जेहा कंडा चुब्भग ते खत्म होई जाग। सेवा कोई गुरु, कोई संत, कोई महापुरुष इक गै गल्ल दसदा, सेवा धर्म सब तो श्रेष्ठ धर्म। छड़े मूंहां गल्लां करने कन्नै कक्ख निं होना। गल्लां बड़ी बड़ियां करी ओड़ने आं, गल्लें कन्नै कुछ होने आह्ला निं ऐ जब तक हत्थें कुछ नेईं करे, कुछ निं होना। तुसें गी सुखी होने आह्ले मैं मंत्र देआ दा कि सुखी कि'यां होई सकदे ओ तुस। जे तुस अपने बच्चें दा भला सोचदे ओ, बच्चें दी तरक्की चांह्दे ओ, बच्चें दी कमाई च बरकत चांह्दे ओ, घर गी स्वर्ग बनाना चांह्दे ओ, ते ग्रां दा मंदर सांभा करो। मंदर 24 घैंटें च अद्धा घैंटा मंदर सेवा करो। पर अस ओह् आं, अस नेईं करदे। मी कल्ला की जां, मेरा कोई मता मंदर ऐ। तू कर सेवा, तुगी रब ने तारी ओड़नी। एह् निं दिक्खना, 2-4 दिन, म्हीना, 15 दिन तुसें लोक आखगन, अग्गूं दा थुआड़ा रस्ता साफ होई जाग। सेवा करो। सेवा दे बाद च सत्संग। पैह्ले सेवा ते फिर सत्संग। सेवा पैह्ला स्टैप ते सत्संग दूआ स्टैप। हुन तुस किन्नी सेवा करियै ते सत्संग च बैठे ओ, ओह् तुसें गी खुद पता ऐ। और शंकर भगवान दी कथा तुस 9 दिन होई गेआ सुनदे, बार बार मैं आखा दा, शंकर भगवान दी सेवा करने आह्ला कदे जिंदगी च दुखी नहीं होंदा। रावण जैसे नहीं दुखी होए, एड्डे एड्डे सुन्ने दे मकान देई ओड़े उ'नें। मेरा कुछ नहीं बिगड़ना, मेरा केह् बिगड़ना, मेरी ते कल कथा मुक्की जानी, मी ते चली जाना। पर तुसें गी मंत्र देआ दा मैं, सुखी होने। जनानियें बड्डे बड्डे पोचे लाए दे, एड्डी एड्डियें डांगें गी लाए दे, 4 बजे उस मंदर च कक्ख नहीं ही खिल्लरे दा होंदा, कक्ख। इन्नी सफाई, बूटें दे दुआले ऐन सफाई। कोई आखा दा थोड़े उ'नेंगी, आप मुहारियां लग्गी दियां। इस करियै एह् मंदर होंदे, भगवान दे दरबार होंदे। भगवान दे दरबार आखियै सेवा कीती ते ओके कीती। इक सेवादार होंदा ए क्लास दा, जेह्ड़ा बगैर आखे आप मुहारा सेवा करे, ओह् फर्स्ट होंदा, इक नंबर दा सेवादार, उसी आखने नहीं पवे। दूआ सेवादार होंदा जिसी आखे ते करी ओड़े, ओह् बी खरा, आखेआ ते करी ओड़े। ते त्रीया नलायक होंदा जिसी आखो ते कदे उद्धर कन्न केस मारनी, कदे उद्धर कन्न केस मारनी, कदे उद्धर किसकना, ओह् बंदा जींदा है गै नहीं, ओह् बंदा बिल्कुल बेकार। और ओह् बंदा अपने आप कन्नै बी धोखे करा दा होंदा, अपने घरा दा बी भट्ठा बाला दा होंदा। सच में आखां। माता पिता दी सेवा बच्चें गी फल मिलदा। जेह्ड़े माता पिता सेवा करदे, मंदरें च, गुरुद्वारें पूजा पाठ करदे, उं'दे बच्चे तरक्की करी जंदे, बड्डी बड्डियां नौकरियां करदे। जेह्ड़े माता पिता बेह्ले नकम्मे होंदे, उं'दे बच्चे बी खज्जल होआ दे। एह् में पक्का दिक्खेआ। में अपने ग्रां दी मिसाल दिक्खी। साढ़े ग्रां च जेह्ड़े सेवा करदे हे ना, उं'दे बच्चे बड्डे बड्डे अफीसर बनी गे। ते जेह्ड़े रेह् तासां मारदे ते उद्धर उद्धर चुगलियां करदे ते प्रपोगंडे करदे, आपूं बी नरका ही गे ते अग्गूं बच्चे बी नरक गै बने, घरें दलिद्दर पे। भगवान गी समझियै भगवान दी सेवा करो। जिंदियां तुस कथां सुना दे, उ'नें सेवा कीती, अज्ज उंदियां कथां बनियां। में सना दा हा, बस गल्लां फजूल मारदे रौह्ना, ओह् इ'यां, ओह् इ'यां, फलाना इ'यां, फलाना इ'यां, करना कक्ख निं। ओह् सब तू गंदा बंदा होंदा। गल्लां करने कोलू बेहतर तू सेवा कर। ओह् गलत ऐ ते तू ते कर कुछ, तेरे अल दिक्खियै कोई होर बी करग। मैं सना दा हा 12 ज्योतियें लिंगें दी कथा। तुस बड़े भागें आह्ले ओ जेह्ड़े घर बैठे दे 12 ज्योतिलिंगें दी कथा सुना दे। ज्योतिलिंग ओह् मंदर न जित्थै शिव जी आप प्रकट होए, जिंदे दे दर्शन मात्र कन्नै इंसान दे कलेश दूर होई जंदे, दुख दूर होई जंदे, बड्डे बड्डे पाप दूर होई जंदे। 12 ज्योतिलिंगें च इक ज्योतिलिंग होया त्र्यंबकेश्वर। बोलो त्र्यंबकेश्वर भगवान। त्र्यंबकेश्वर ज्योतिलिंग होया महाराष्ट्र, महाराष्ट्र, गोदावरी नदी दे किनारे नासिक। महाराष्ट्र च इक नासिक शैह्र ऐ, उत्थे त्र्यंबकेश्वर भगवान। इत्थे शिव जी कुदी खातर प्रकट होए? गौतम ऋषि ते माता हल्या। हल्या ओह् मां जिसी राम ने तारेआ। गौतम ऋषि ते माता हल्या ने जित्थे त्र्यंबकेश्वर भगवान ने 10,000 साल तपस्या की। काल पेई गेआ, बरखा बंद होई गेई, कुतै आले दुआले पानी नहीं रेहा। पानी ना पीने गी रेहा, ना न्हौने गी रेहा, ते ना कुतै दिक्खने गी रेहा। ते पानी गै जीवन ऐ भाई। हाहाकार मची गेई, 100 साल बरखा नहीं होई। जीव जंतु मरन लगे, वृक्ष सुक्कियै सुआह् होई, हर पासै हाहाकार मची। गौतम ऋषि कोलू इस संसार दा दुख दिक्खन निं होआ। साधु हिरदे हे ना, साधु हिरदे कुसा दा दुख नहीं दिक्खी सकदे। संत हिरदे नवनीत समान। संत दा हिरदे मक्खन दी तरह मलैम होंदा। जि'यां अग्गी दे सेक कन्नै मक्खन पिघली जंदा, इ'यां संत दूए दी दुख पीड़ा गी दिक्खियै पिघली जंदे। गौतम ऋषि ने दिक्खेआ सारा संसार दुखी होई। गौतम ऋषि ने घोर तपस्या शुरू करी ओड़ी बरखा बराने वास्तै। वरुण देवता दे नां दी तपस्या कीती, जेह्ड़ा पानी आह्ला देवता होंदा। गौतम ऋषि दी तपस्या पर वरुण देवता प्रकट होए, खुश होए। आखन लगे, "बोलो महात्मा जी, मैं थुआड़ी तपस्या पर खुश हां, मंगो कोई वरदान।" गौतम ऋषि आखन लगे, "बरखा बरा, 100 साल होई गेआ बरखा होए दे, कुतै पानी नहीं रेहा, वृक्ष सुक्की गे न, जानवर मरा दे न, प्राणी मरा दे न, हाहाकार मची दी ऐ, बरखा बरा।" वरुण देवता ने आखेआ कि मैं बरखा नहीं बराई सकदा, क्योंकि इस मौके ग्रैह् गै ऐसे चला दे न जेह्ड़ा काल पौना। केईं बारी काल पौंदा, उसलै ग्रैह् गै ऐसे होंदे। बरखा नहीं मैं बराई सकदा, पर जिन्नी मेरे कोल पावर ऐ, मैं ओह् बरती सकना। बरखा बराना ते भगवान दा कम्म ऐ। मी भगवान आं, निं मी देवता। जिन्नी भगवान ने मिगी पावर दित्ती दी ऐ, मी ओह्दे अनुसार तुगी वरदान देई सकना। जिन्ना मिगी कोटा थ्होए। देवतें गी बी सुखना पूरियां करने दा, वरदान देने दा परमात्मा ने कोटा दित्ते दा होंदा। फिर तू साला दा 100 बंदे दी सुखन पूरी करी सकना। ते ओह् देवता 100 दी गै करदा, बद्ध नहीं। पर परमात्मा ते अथाह ना, ओह् ते जेह्ड़ा नेईं कम्म होने आह्ला, ओह् बी करी ओड़दा। वरुण देवता ने आखेआ, "ऋषिवर, मैं बरखा नहीं बराई सकदा, मैं तुगी पानी देई सकदा। तू हत्था कन्नै इक कुंड बना, खूह बना, खड्डा कड्ढ ते मैं तेरा खड्डा भरी ओड़ङ पानिया कन्नै। ओह् पानी कदें सुक्कग नहीं।" इन्ना वरदान दिन्ना। उस पानिया कन्नै जिन्नी मर्जी खेती कर तू, पानी सुक्कग नहीं। इन्ना हारा मेरा आशीर्वाद ऐ, कदें बी नहीं सुक्कग पानी ओह्। अज्ज बी ओह् खड्डा ऐ, अज्ज बी ओह् खूह ऐ। मैं खुद उस खूह दे दर्शन करी आया। कोई तीर्थ ऐसा नहीं कि जेह्ड़ा सतगुरु दी कृपा, शिव जी दी कृपा कन्नै मैं नेईं कीते दा। पैह्ले अक्खां दिक्खना होन्ना ते फिर लोकें गी सनाना होन्ना। अक्खी दिक्खी दी चीज जिल्ले कुसै गी अस सनागे ओह्दा दम बनी जंदा। ते अक्खी दिक्खी दी। केह् आखे दा? जब तक ना देखूं अपनी नैनी, तब तक ना मानूं गुरु की कहनी। मैं खुद उस कुंड दे दर्शन करी आया। सेवा करा करो मंदरा च, अपने घरा टैम कड्ढियै ना, बमार बी होगे ओ तां बी ठीक होई जागे। बच्चे नेईं नौकरियां लग्गा दे होङन, बच्चे बी थुआड़े सैट्ट होई जाग पक्के। घर बिच बरकत नेईं, बरकत शुरू होई जाग। कर्म तुसें करने पौने। छड़ा थाएं थाएं जाइयै कुसै गी सनाने कन्नै निं दूर होनियां एह् दुख। कर्म करने। मैं जिसले निक्का हारा हा ते साढ़े ग्रां इ'यै लेआ इक शिवलिंग हा, जि'यां थुआड़े ग्रां निक्का जेहा, पिंडा कोलू बाहर। दो चार लोक गै मंदर जंदे, इन्ने गै जंदे न लोक। मंदर उ'ऐ जंदा जेह्दे उप्पर ओह्दी किरपा होऐ। पापी बंदे ने कुत्थों मंदर आना? ते मैं उस मंदर गी घड़े पानी भरी भरियै ते धोंदा रौंह्दा। इन्नियां इन्नियां मंदरा च लुड़ियां जम्मी जंदियां, क्योंकि लोकें लस्सियां चाढ़ी दियां होंदियां, ओह् जम्मी जंदियां ते ओह् लुड़े बनी जंदे। अस घर गी साफ करने आं ते भगवान दा घर साफ निं करदे, तां साढ़े मन मैले न। मैं उस मंदरा गी केह् करदा रेहा, निक्का जेहा तलाऽ हा ते तलाऽ चू पानी भरी भरियै ते मंदरा गी धोंदे रौह्ना। लोकें गंद पाना ते में उसी साफ करना। कुसै गी आखना निं भी तू गंद की पा। सारे लोकें दे बाद च जाना ते लोकें दा अजकल केह् रवाज ऐ, बस इ'यां फाह् बड्ढना, मारना गड़बा उप्परा संडियै ते चली जाना। एह् निं दिक्खना कि गोडे गोडे गंद ऐ मंदरा दे अंदर, असीं साफ करी ओड़चै। अंदर गंद होवे, तुस बाहरा धूफ धखा दे होवो, ते थुआड़े धूफा दा फायदा केह्? लोकें चढ़ाइयै जाना, ते मैं मंदरा गी कोई 3-4 घैंटे रोज लाना, चंगा मंदर लसकाई औना। एह् निं लोकें आखना तुस गंद की पांदे ओ। मी आखना, शुक्र ऐ भगवान, मिगी सेवा लब्भा दी, मिगी सेवा लब्भा दी। ते लोकें आखना, खरे एह् मुड़ा सदाई होई, इसी खरे नुक्स होई गेदा, कोई पागल जेहा होई गेदा, सारी दिन मंदर धोंदा रौंह्दा। फिर सफाई करियै ना सोह्नी, साफ सुथरा करियै मंदर, फिर उस्सा तलाऽ च कमला दे फुल्ल कड्ढने आपूं। में पैह्ले तुसेंगी सनाया, जेह्ड़ा फुल्ल तुस आपूं चुगियै हार बनागे ओ ना, उस फुल्ला दे बिच थुआड़ी भक्ति होग, तुसेंगी चढ़ाने दा मजा औग। जेह्ड़े तुसें आपूं फुल्ल चुगियै हार बनाए दा होग। इक इक जिल्लै तुस फुल्ल चुगा दे होगे, हर फुल्ला च तुसें शिवजी लब्भा दा होग। इक इक बिल पत्तर तुस खोआ दे ओ, तुसें हर बिल पत्तर च शिवजी दा ध्यान होग। ते जे तुसें मुल्लें हार लेइयै चढ़ाया, मुल्लें हार, मैं दिक्खेआ इक दिन मंदरा दे बाहर मुसलमानें दे बच्चे फुल्ल बेचा दे, हार। ते ओह् हार कि'यां परोआ दे? थुक्क लाई लाई, थुक्क लाई लाइयै नी, क्योंकि उ'नें पैसे बट्टने न। जेह्ड़ा उ'नें थुक्क लाई लाई हार परोए दा, तुसें मुल्लें लेइयै शिव जी दे चढ़ाया, ओह् शिव जी थुआढ़ा कबूल करन? ओह् ते उल्टा भ्रिश्ट होई। तां आखे दा अपने हत्थ ते जगन्नाथ। जेह्ड़ी अपने हत्थें सेवा करनी, ओह् सेवा बंदे गी तरक्की करांदी। ओह्दा मजा बक्खरा, ओह्दा स्वाद बक्खरा। मुल्लें हर इक चीज लब्भी जानी, पर मुल्लें दी चीजा च भक्ति नहीं होनी, मुल्लें दी चीजा च श्रद्धा नहीं होनी। मुल्लें बेचने आह्ले ने पता नहीं फुल्ल कि'यै लेना ऐ, खरे इक दिना दे चढ़े दे फिर परोई ओड़े दे। तुसें कोई पता थोड़े। उन्न ते भाई पैसे बट्टने ने। तुसें जाना, अस पूजा करियै, कोई फायदा नहीं ओकड़ी पूजा दा। अपने हत्थें जेह्ड़ा तुस फुल्ल त्रोड़गे ओ, अपने हत्थें जेह्ड़ी तुस भंग त्रोड़गे ओ, अपने हत्थें जेह्ड़ा तुस बिल पत्तर त्रोड़गे ओ, अपने हत्थें जेह्ड़ियां तुस द्रुब्बां त्रोड़गे ओ, जिसलै ओह् भगवान दे चढ़ागे ओ, तुसेंगी शांति मिलग, तुसेंगी मजा औग, तुसेंगी नंद औग। सच में आखना, करियै दिक्खेओ कुतै, एह्कड़ा बी नजारा दिक्खेओ। लोकें गंद पाइयै जाना ते में मंदर गी चंगा रखना। जिसलै चंगा मंदर साफ करी लैना, फिर जाना फुल्ल लैन। तलाऽ दे विच कन्नै न्हौना, चलोबियां लानियां ते कन्नै कमला दे फुल्ल कड्ढने। कमला दे फुल्ल कड्ढियै फिर शंकर भगवान गी चढ़ाने। फिर कोई 2 किलोमीटर बिल पत्तर लैन, इन्नी इन्नियें मुंजियें दे विच सारे कपड़े सिज्जी जाने। फिर ओह् बिल पत्तर लफाफा भरियै लेआने, थोड़े चाढ़ने ते थोड़े मंदरा दे कोल रक्खी ओड़ने, भी जेह्ड़ा बी आवे, ओह् इत्थूं बिल पत्तर लै ते शंकर भगवान दे चढ़ाए। मजा बड़ा आना। खरे ओकड़ी पूजा दी खातर अज्ज शिव जी ने मिगी ऐसा बनाया। कोई कसर नहीं छोड़ी शिव जी ने। कलयुग विच ते ओह् प्रत्यक्ष बंदे गी मिंट सकैंड च फल देई ओड़े। साढ़ी भावना गै मरी गेदी ऐ, साढ़े अंदर विश्वास, श्रद्धा गै अंदर रेह् दे गै। अपने घरा गी स्वर्ग बनाना ऐ, अपने बच्चें गी तुस अच्छा दिक्खना चांह्दे ओ ते मंदर सेवा करा, नेईं ते मुश्कल ऐ महाराज। ओह् सेवा कीती दियां, अज्ज उ'नें सेवाएं दा अस नंद लै दे, कोई कसर नहीं। ते जे उस मौके दियां तासां मारी दियां होंदियां, निंदेआ चुगलियां कीती दियां होंदियां, गंदे कम्म कीते दे होंदे, अज्ज कुछ भी नहीं। उस्सा समें सेवादार बड़ा अच्छा लगदा मिगी। पर अच्छा ओकड़ा सेवादार मिगी लगदा ऐ जेह्ड़ा कुसा गी दस्सियै सेवा निं करे, आप मुहारा करे। इक ओह् सेवादार होंदे ना लोकें दे सामने करने, ते लोक आखने सेवादार ना, ओह् सेवा लोक दिखावे दी, ओह् लोकें च रेही ऐ, ओह् निं भगवान दे घर जानी। इक सेवादार, ओह् सेवा होंदी जेह्ड़ी अपने आप बंदा मस्त होइयै लग्गी र'वै। ओह् सेवा रब कन्नै मलांदी, ओह् सेवा बड़ी जल्दी हिरदे गी साफ करदी, मन मैले गी धोंदी। मैला मन ते धोंदी, पर बंदे गी सोह्ना बनाई ओड़दी। घर बी सोह्ना बनी जंदा ओह्दा, ते बंदा बी सोह्ना बनी जंदा। ओकड़ी सेवा निं अस करदे, तां भड़की आ दे अस। जित्थै ओह् सेवा होंदी ऐ, ओह् मंदर आपूं लभदे न। जि'नें मंदरें च ओकड़ियां सेवा होंदियां न, ओह् मंदर, महाराज जी, अंदर शांति होंदी ऐ उ'नें मंदरें च। उ'नें मंदरें दा गेट लंघो ते मजा आई जंदा हा। कुसा मंदर दे अंदर आए। सेवा होंदी गै उ'नें मंदरें च जित्थै निष्काम सेवा कीती जाए, जित्थै पैसें आह्ले पासै दिक्खेआ जाए, उत्थै सेवा नेईं होंदी। जि'नें मंदरें गी तुस दिखदे ओ, अच्छा, उत्थै पक्के दिक्खेओ कोई फ्री सेवादार होना। सुनो कथा, बड़ी सुंदर कथा ऐ। छड़ियां कथां गै निं सुना करो, थोड़ा जेहा अमल च गल्ल लिया करो। थुआड़े पूरे ग्रां दा सांझा मंदर ऐ, इक द'ऊं बंदे दा नेईं, पूरे ग्रां दा। हर इक बंदे गी अधिकार ऐ, मेरा मंदर मी सांभना ऐ। मैं सना दा हा, गौतम ऋषि ते ओह्दी पत्नी हल्या वरुण देवता आखा दे, "महात्मा, हत्था कन्नै तू इक खड्डा खोद ते मैं तेरा खड्डा भरी ओड़ना पानिया कन्नै। ओह् पानी जिंदगी च सुक्कग निं, जब तक सृष्टि रौह्ग, ओह् पानी सुक्कन निं लगा।" खूहा बिच्चों पानी कड्ढो ते थोड़े कि पानी, खूह सुक्की जंदा, नमां पानी औंदा, साफ पानी औंदा, सफाई होई जंदी। कुसा ने खूह बनाया, पैह्ले लोक खूह ते तलाऽ बनांदे, जानवर पानी पीन, गवां पानी पीन, लंघदा बंदा पानी पिए, खूहें तलाएं दा। बनाने आह्ला बंदा इन्ना चिर सुर्गा च रौंह्दा हा जिन्ना चिर ओह् खूह तलाऽ धरती पर होंदे। जिन्ने जानवर पानी पींदे हे, इन्ना चिर उस बंदे दे पुन्न बधदे जंदे। कुसा बंदे ने खूह बनाया, खूह जिसलै कंप्लीट होई गेआ ते फिर ओह् अपने गुरु महाराज कोल गेआ, आखन लगा, "गुरु जी, खूह बनाया, ओह्दा उद्घाटन करना।" गुरु ने आखेआ, "कोई गल्ल निं, कल औगे।" जिसलै गुरु महाराज गे उद्घाटन करन, ते अग्गे खूहा दे बिच मुश्क बड़ी आवा दी। बड़ी मुश्क आवा दी। गुरु महाराज ने आखेआ, "भई, उद्घाटन ते बड़ा शैल करा दे ओ, भंडारा बी करा दे ओ, लंगर बी लाए दा तुसें, हवन बी कीता तुसें, खर्चा बी इन्ना कीता, ते खूहा च मुश्क कैह्दी आवा दी?" आखन लगे, "गुरु जी, ओह् निं दिक्खी असें, जिदा उद्घाटन करना, खर्चा बड़ा करी ओड़ेआ।" जिसलै गुरु महाराज ने खूहा च झांकी मारी ते अग्गें कुत्ता मरे, उब्बली गेदा कुत्ता। पानी सिर्फ गौतम ऋषि दे आस्तै।